बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आओ हमारा सबरी मदीन वारे गैरतमंद इंसानन जो थोड़ा तो आया मुझे खबर है 3-3:30 बजे का इतने बीठा हो गर्मी में इंतजार तव्हां कयो है असी अवाजे हकन जे वेड़ लाइ कोर्ट में हुआसी कोर्ट में विड़ी रहासी अञा फैसलो कोन आयो है फैसलो अञा अचणो है केस हाली खत्म थी चुको है उतां वांदा थी असी डायरेक्ट निकरी हिते आया आहियूं अवां जो थोरा तो आया जो अवां खे इंतजार कयो वचन वधाया तो आओ पंहिंजी धरती मां जो कसम खणी चवां थो त जेका जंग अवांजे हकनि लाइ 7 साल अॻे मूं छुटी हुई उहा अञा जारी आहे ऐं इंशाअल्लाह तव्हांजा हक़ तव्हां ताईं पहुचंदा पोइ इहा जंग ख़तम थींदी इहा हर हाल में जीअं बि हूंदासीं इहा जंग ज़रदारी लीग सां जारी रखंदा तव्हांजी वॾी महिरबानी ही रिज़ल्ट जेका अवांजा जेको बुनियादी हक़ हो वोट जो उहो अवां खां खसियो वियो ऐं रिज़ल्ट फेरिया विया शाम 6-7 बजे खां पोइ जेके बंदि कमरनि में हिननि जेको धारो हयो आहे उहो असांखे क़बूल न आहे असीं चाहियूं था त जेका अवां मर्ज़ी सां जेका पंहिंजी मर्ज़ी हलाई हुई उहा डिक्लेयर करणु खपे ऐं तव्हांजी फतह हुननि खे मञणु खपे तव्हांजी वॾी महिरबानी हाणे डॉक्टर साहिबा अवां सां ॻाल्हाईंदी तव्हांजी वॾी महिरबानी निहायती काबिल एहतराम मदीन का रवासियों अस्सलाम वालेकुम जॾहिं खां इलेक्शन जो पूरो रिज़ल्ट ॿुधायो वियो आहे ओॾीमहिल खां वठी मदीन में अजीब किस्म जी हिकिड़ी ख़ामोशी ऐं दुख आहे हर को असांखे पियो त आवाज़ खां ठकी पई थिए हर को असांखे पियो त डाको हणण जी कोशिश कई पई वञे पर मां तव्हांखे ॿुधाए छॾियां अॼु आया आहियूं त कहिड़े क़िस्म जी ख़ुशी आई आहे माण्हुनि जे चेहरनि ते सॼो मदीन वरी उथरी पियो आहे ऐं सच था चओ असां हाराई कान्हे असां खटी आहे धारो हणण कोन ॾींदासीं ऐं मूंखे रुॻो तव्हां खां पुछिणो आहे तव्हां थकिया त न आहियो तव्हां हरायल न आहियो तव्हां खटियल आहियो खटियल माण्हुनि खे छा करणु खपे खटियल माण्हुनि खे जश्न बि मल्हाइणु खपे ऐं पंहिंजो हक़ कंहिंखे हथ न ॾिजो ही कहिड़ो बि फ़ैसिलो कनि को बि फ़ैसिलो अचे अवाम
आई असी के सूरत में भी हिन शहर में हाणे नाजायज़ी न थियण ॾींदासीं। 5 तारीख़ कूड़ो सचो नतीजो ॿुधायो ऐं 26 तारीख़ खां वठी मातरी खां कल्ह ताईं ग़रीब माण्हुनि ते ज़ोर ज़ोरी आज़माई पई वञे। कंहिंखे मोचड़ा पिया वञनि, कंहिंखे ज़ोरी ज़बरदस्ती, कंहिंखे घरनि में पिया वञनि। हाणे मां हिनखे ॿुधाए छॾियां त इहा सभु शयूं बर्दाश्त कोन थींदियूं। ऐं तव्हां पाण यकजहती कयो। ही सीट तव्हांजी आहे। मां सुप्रीम कोर्ट ताईं बि वञणो पियो त मां जीतंदसि। हाणे तव्हांखे ॾेखारे छॾींदसि त ही सीट असांजी आहे ऐं असीं वापसि वठंदासीं। मां हिन जवाब पुछणु चाहियां जे तरीक़े सां अॼु भरपूर तरीक़े सां तव्हां एहतजाज कयो आहे, 2 बजे खां वठी ही टाइम अची वियो आहे। अहिड़े तरीक़े सां जॾहिं बि असीं सॾु कंदासीं तव्हां निकिरंदो। तव्हां पंहिंजे हथ लाइ मिलंदो। कंहिंखे थालो हण न ॾिजो। ही कूड़ा बैलेट पेपर, कूड़ा वोट, पैसनि जो इस्तेमाल मूंखे यकीन आहे को असांजा चंद ग़रीब माण्हू अॼु ग़लती में या ग़लती कई बि आहे त यकीनन उनखे बि पछतावो हूंदो। हिन करे हू सम्झनि था त ही वाकई खटिया हुजनि हा त अॼु को शरीफ़ माण्हू हिन शहर में हली कोन सघंदो। को शरीफ़ माण्हू हिन शहर में कारोबार कोन करे सघंदो। को शरीफ़ माण्हू पंहिंजो सर मथे खणी न हली सघंदो। हिन करे असां कंहिं सूरत में बि बदीन ते नापाक नज़रूं न रखण ॾींदासीं। जीडीए हिन इलेक्शन खे रद्द कयो आहे। असां हिन इलेक्शन खे रद्द था कयूं। आरो इलेक्शन हुई ऐं आरो जी रांदि पई हले। अञा ताईं रांदि पई हले आरो जी, पर असां को बि अहिड़ो फ़ैसिलो जेका अवाम जे मैंडेट खे चुराइण लाइ हुजे असां क़बूल कोन कंदासीं। मूं तव्हांखे अगरि कराची घुरायो, कराची प्रेस क्लब जे साम्हूं ईंदो। भरपूर हुते कराची में असीं एहतजाज कराईंदासीं। कराची खे बंदि करे ॾेखारींदासीं। मिर्ज़ा फैमिली का एक इशारा, मिर्ज़ा फैमिली का एक इशारा, फैमिला मिर्ज़ा का एक इशारा। तमाम असांजी जंग भी तव्हांजे लाइ, तव्हांजे हक़ूक़नि लाइ आहे। ऐं हिन करे ही तव्हांजी मोहबतूं, ही तव्हांजी जेका जज़्बो आहे, ही ॾिसी असां बि दिलि नथी चाहे त तव्हांजे हक़नि जे लाइ पुछासीं। असांजो दिलि वधे थो, असीं चऊं था अॻियां हिननि लाइ। ऐं ही एहतजाज अगरि सॼे सिंध में खणी वञिणो पियो त सॼे सिंध में
चवे तो आपा ही पूरी इलेक्शन आए आपा ही निकल आरो इलेक्शन खाई भई आए पीपल्स पार्टी के प्लेट में रखी नहीं भई आहे आई मेहरबानी करो असा वट अचो मां उनके बुधाए चुकी आया तो पहली बदीन वारन के इंसाफ दियारियो आई पोइ इंशाअल्लाह इंशाअल्लाह आखिरी फतेह आवाम जी आई आरो जा को भी रिजल्ट हो जाए अगर आवाम के फैसले का अलग होगा तो ये असम के नाम इलेक्शन में ते इदारा असरअंदाज थी विया ते इदारा मां हुन टिनी इदारनि खे चवां थी तो तहां पाकिस्तान की मजबूती के लिए आपको मजबूत होना है आपको फेयर होना है वोटों को इंसाफ देना है आरों को इंसाफ देना है और इलेक्शन कमीशन को आज सारे पाकिस्तान में उंगलियां उठाई जा रही हैं सबने इस इलेक्शन को रद्द कर दिया है खास तौर पे सिंध ने रद्द किया है और अब अगर बदीन में इंसाफ ना हुआ तो इंशाल्लाह आप देखेंगे कि पूरे सिंध को मैं उठला के दिखाऊंगा हमारे पास गुर्बत है हमारे पास भूख है हमारे पास पानी नहीं है हमारा पानी किसने चुराया हमें यहाँ पे बेरोजगारी बढ़ गई है सारे सिंध में बढ़ गई है और इसलिए हम अपने पानी का हिस्सा हमें चाहिए है और उस पानी के हिस्से के लिए अगर हमें यहाँ से कोटरी या इंडस रिवर पे आगे तक जाना पड़ा तो हम वहां भी करना है हम ऊपर वालों को हमारे हिस्से का पानी चुराने नहीं देंगे मेरे भाइयों चाहे आपके पास गाड़ियां हो नहीं हो जब भी हमने ऐलान किया हमने धरने का ऐलान किया जो भी जीडीए का फैसला होगा वो भी बात करेंगे लेकिन अगर बदीन के साथ नाइंसाफी हुई अगर हमें खुद को भी करना पड़ा तो हम तब भी करेंगे और इंशाअल्लाह ताला अपने बदीन के लोगों के लिए हक लेके रहे इंशाअल्लाह। आखिर में मैं जुडिशरी से क्योंकि आरओ भी जुडिशरी का हिस्सा है कि जुडिशल रिफॉर्म्स की जरूरत है अगर ऐसे लोग जिनके हाथों में गरीब लोगों की किस्मत के फैसले हों अगर उनके किरदार ऐसे हो तो फिर आपको देखना पड़ेगा और जुडिशल रिफॉर्म्स करने पड़ेंगे और इलेक्शन कमिश्नर से कि जिनसे बहुत उम्मीदें वाबस्ता थी इलेक्शन कमीशन से उन्होंने मायूस किया है सिंध की आवाम को इसके साथ साथ एहतसाब अकाउंटेबिलिटी नैब मैं इन सबसे कहती हूँ कि नैब के इदारे को मजबूत करें अकाउंटेबिलिटी हर शख्स की होनी चाहिए और सिंध में भी होनी चाहिए और हमें उसका इंतजार होगा नहीं तो हम उसके लिए भी एहतजाज करेंगे
इंशाअल्लाह ताला आप सबका साथ हो। आपके हकूक के लिए कितनी बड़ी भी जंग करनी पड़े हम करेंगे। आपका कदम बढ़ाओ, हम आपके साथ हैं।